हमार बांधे ना आई। अरे क्या करबू, गरीबी में सब कुछ झेले के पड़ेला। कर्जा महाजन इतना हो गई बाबू कि हम क्या करी। तो कहे कि इतना कर्जा लेनी जरूर हो सके मने नए नहर पतो होला कि नहीं जा काम करावे लगे खेत में क्या करबू, ई गरीबी करावत हम ना करावत हई। तो वहां के काहे ना लेके आइल हनी संगवा। अरे वहां के रहती एक लूर तो करवाता ना हे बाबू के कहां कोई लो घूमत हम का भइल रे बनाओ पतो बना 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 करे अबे तनियो बनला सरे काजी मालिक बना तो जा पतो हिया के लिए आइली संगवा नया नया भी आइली कि बनवा दी। ओरी मत है तो पतो हियो हां मालिक पतो हमारी सोचनिया की चलो बनवा दी। कहो तबे बियाह ना भइल हो काले कर ले के हां त बियाह भइल त का करब, गरीबी में भाई साहब हमनी के कटले पानी जे कुल बनल जी छरल जी त के करे वाला बा। ये मैं तो स्वागत मनल कि ना हो बे ना स्वागत में की बनावे दे तो कैसा दिन वाला हो बनवाए तो जो हम मालिक बनी बना तो बना ना नार होता बना। अब जी बैठ बैठ ये महाराज तन बतावा न तन उघार में हो उघार तन देखी हम बना दादा कितना चांद के टुकड़ा बुढ़वा पतो पोले बाटे। अरे बुढ़वा काजी मालिक के लागत तो को हमरे मालिक के रहते बे तू अपना पतो के बताऊं कि लिया दले खेत में बताओ कि का करब, गरीबी में सब कुछ करे के पड़ेला। क्यों गांव घर का कह रे का कही अब तो गरीब आदमी बानी जा गुजारा करत जे नाली वाली कटल पिटल देख के हम कौन काम करब मालिक। एगो बात कही तू कर्जे के ना फेर में पड़ बेल ढेर। हां मालिक एगो काम कर तू तन जो एक लोटा पानी लेके आ तू तन हमके पानी पियो। हां जो पानी अच्छा मालिक बैठी हम पानी लेके आवत। जो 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 पानी लेके आ बैठी बनाई ना ना तो रह दे छोड़ जो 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 कहो बताओ तू इतना सुंदर बालू आ तोहरा के लिया के कोटिया करावत न सतू करावत न सहो तो का करी कहते बन यहाँ सब की कर्जा ले बन जा। हम तो ना जानत रही कि हमर माई बाबू ऐसन घर में शादी हां कर्जा 1 लाख रुपया ले बाटे मतलब मैं हन के घर कुल गिरवी कुल धराइल बाटे। हम जान जे हमारे बनियारी करना से जीवन सकान से हमारे घर ले कुल जाला हन के चाउर दाल आटा पिसान कुल देने। तब एगो बात कही तू तो मुझे इतना सुंदर बोलनो कि हम का कही बताए तो जहाँ पतो उतार के घर रखे के चाहिए तो एक जो उतार के ओई घर डोली में से अब ओई घर कुछ ना करे देले जे ना खाए पिए ना देले जा के लिए देले खेतवे में तनु घर मुहा हो तन देखी। ओरी बाप रे बाप भगवान ताय तो संसार में सन औरतें ना हम देखल रहनी कबू। हम मोह दिल्ली पंजाब हरियाणा अमेरिका पंजाब कुछ चारू घूम गली तबू ना देखल रहनी। हां एगो बात कही देखा तू का चाहतलू हन के कर्जे में रखल चाहतलू कि मतलब चाहतलू कुतरीन हो जा ई का कहतन जी मतलब हमारे पास पैसा तो नहीं कि हम दे के कर्जा उतार दे। बे मार त न पैसा रुपया के जो होता पैसा रुपया तो मैं बोड़ा के बोड़ा भरल बाटे मैं कुल ए हर ले हर कुल सूद ब्याज पे चलत बाटे पैसा के कौन हमार जरूरत बाटे। हमारे पास घर पैसा रुपया में माई बाबू दहेज देल रहतन तो हम कहिया जाने के कर्जा उतरवानो देती जी। एगो बात कहीं तोरा के स्वागत नहीं ना मन तोहार नहीं तो देखो तू हमारे संग स्वागत मना ल ठीक ना मैं कर्ज हम माफ कर दे। ई का कहतनी मालिक देखी हमनी के गरीब घरे भले ही हम माई बाबू बिया करवा लेकिन इन कोन कहले कि अपन इज्जत के संग खिलवाड़ कर। एमा इज्जत के का बात बाटे एक बेर के बात बाटे एकरा बाद में तार मैं पैसो कर्जो माफ हो जी आ समझ के तू और बोल कहबू तो 1 बीघा तोर नाम लिखियो दे का जाने आई मैं खेतो छोड़ दे समझ के टोपर तोरे ना हो सोना चूर के धान रोपइले हैं जान जी। सही हां हां तोरे हो जाई सची मतलब के जाने आप धोखा दे देम तो मान लिया संग कुछ कहियो ले आ तू ना करम तो नहीं हम धोखा ना दे समझ जा कैसन आदमी हम जौन कोई ना तन जुबान के पक्का आदमी है समझ जा हमार मेहरनुओ नहीं के समझ के गोलवी अमेरिका समझलू तो चली आ कहबू तो तोहरो के भेज दे दुबई। नहीं हम कहीं ना जाई के अपना घर ही निक लागेल हैं तब का कहतलू का चल तब हो जी अथुया में पोरटवा में चल चल। आज चिड़िया फंसौले बानी बुढ़वा के पतु बड़ा टाप के बिया चल यानी के कर्जो खैले बना से ढेर हमार तो खैले बन तो कुछ तो कर्जा भरपाई हो खो कर ठीक है पानी पिया दे पियास लागल है उनकर मालिक के और कोई लोग का भाई लौकत नहीं कहो मालिक अच्छा रखा पानी यहाँ तो मालिक पीबे करिया पतो हियो ना ये के रो हिया का पतो हिया पतो हिया बाना बाना तिले
आगे पहले के ओए मालिक आ गनी पानी पी कहां गनी हां एक काम कर दो कहां कर लो पतो पानी पियास निकला मालिक लिया के गोरनी हम तनी लाइटिंग लागो रे त हम ना देखले रहनी कहां जाई तो उहे लिया के गोरनी। अच्छा देखो नहीं मालिक हां दिखा देनी अच्छा, ठीक है। काम कर है हां बनवा कर ले बनवा के मैं तू करा दिए मैं बोझा ढोक गंजवा दिए ठीक हो का मालिक को तनी आप तो हमरे संगे वादा कर रही कि ताकि काम ना कर दे वैसे वैसे आर वो लगनी तू करे। ए चलो गरीबी में करा जाला पतो है गरीबी में कइल जाला ऐसन कुल सुंदराई रोज हम देखी ना ठीक ना हमार जरूरत है कि तू मैं तू करबा ना आ बना चलो बना नहीं। बनल जाव एक रुपया ना छोड़ो टनियो ना छोड़ो तो आने में रोज आवेली जाली जा अब बन हम ते का हो गइल हम ते का हम सोचल रही कि चल ई कह देम ना त हमरा कुछ ना करे के ए पतो है हम पैसा के लालच में बहुत बड़ गलती कर देनी। ए पतोया हां बाबूजी अरे बान बाबू अनारो तो बाबूजी चली घरे हम तबियत ठीक नहीं खे हां चली घरे। का बुखार आइल बा हां अच्छा चल तो बुखार दवाई होई लिया के न परी चली काल छोड़ा तब काल बनाई छोड़ दो चलो पहले तो के दवाई कराई पहले तू ठीक रह तो हमनी के ठीक रहल जे कुल महाजन भराई न तो आरे चलते कुल मैल होई भैया तू ठीक रह बाबू।